आज भाई एक आडी पूछूं, देखो, ये आडी को अर्थ कुण कुण बता सके? लगभग अगले आदमियों ने, हारा आदमी ने ध्यान है, हमारा नहीं है तो नहीं कह सकूं। के पांचे भाई मल्लो उठायो, दे लोली के कोंधे, लोली दे लपेटो, नाख्यो हूंटी के होंधे। पांचे भाई मल्लो उठायो, दे लोली के कोंधे, लोली दे लपेटो, नाख्यो हूंटी के होंधे। एक बार भळे केवड़ी है नी आगे के भाई मोटी मों बणनो होरो है, निकलनो बड़ो दोरो है। बींगो ही आप विचार करो के भाई मोटी की मों बणनो होरो, निकलनो दोरो। बड़ीजे होरो, बड़ीजे तो निकलीजे दोरो कहूँ। कोई मों बड़ते ही घणो हेठो तो हुवे कोनी, भी मों बड़े पाछे जाडो पड़ती पाछो निकलीजे को। इंगो मतलब उदाहरण आपां ने पाछो जोड़नो पड़े। इंगो उदाहरण दूजो है। अपने ई पृथ्वी के माथे हेंगे मोटो की होया करे? हाथी होया करे। हाथी मोटो मानखे में करो, जीव जंतु में करो, कोई है ही कोनी। भाई भळे है तो मेरे देखने में है को। ना आगे के कोई हाथी बापड़ो सरगवास हो गयो पड़्यो ना। जीव जनावरों कोई खाजे के यो बे खाजा जका आपड़ा खावण हारू बींग मां ढूक्या जन के होई के बे पहला लारों खोतर ने ओतरा काट खादा करे, ओ जानवरों कान ने। जने कहते के, के फलाणो मारे तो ओतरा ही खा गयो। तो बेटा जनावर पहले ओतरा खाई। मोटो हो जन बीन के लारों खो गल्यो जन रो पड़्यो गुडाल वजू एड़ो। हियाळ आयो जो दो दिन मोड़ो पुग्यो आन। हियाळ मन में विचार कियो रे हियाळो माथे आपो हाव ही मरो। बड़्यो मो का सोगन पड़ी घणी। सोगन घणी पड़ी जन हियाळ गई कोई लागू आ जन देख भी बारे तो आपो बैठ रहे जन भला लारे पड़ी आपन सोड़ा दे, नहीं तो वो चार समय ने अपने तो खज खूटे है को। इंगे मोही बे जियो जो हळ बैठा रहे मो। जीम बो करो भगवान आपन बोली बाजरी देन किनार भरन कीकर नेसो करो के हमें अपने चार पर को तो कोई होश फिकर है कोन। डोकरे महादेव घणी दीनी ठोकण ने। जियो मो बड़ बह गयो के अपने घर ही उग्यो, रासण ही उग्यो है घणाई। मो बैठा रहे तावड़े की सिया घणी, ही रात को ही को लागे नी, अर खाजी मो घणाई। चार समय ना रह्यो ना अपन ठा है के वो भाई नजीव हो जनावर जो मरियोड़ो हो जना पड़े पड़े हुक गयो। हुक्यो न अपन ठा है वो भिड़ो हो गयो। के बड़न आली गली ही जकी ज्यों हुकी ज्यों होगी भिली। मो हाडका आया रा खालड़ रह गयो बारे, हाडका तो उबड़ी जनी। तो निकले कित? जिन्ना बींग माथे केवड़ो है कि मोटी की मो बड़नो होरो है, पाछो निकलनो दोरो है। तो कि तुरंत निकल जे जना तो कहीं कोनी, मोटी की मो बड़ घणा दिन रहे, पाछो बेट की भिली जे निकलनो जो काम हो जी। बींग कारण केवड़ो है कि मोटी में बड़नो होरो, निकलनो दोरो। ओ मतलब भी हाथी माथे केवड़ो है।